आप लोग देख रहे हैं मानीचंद बादशाह। तीर धनुष बन जाता है और उस तीर धनुष को ले जाने के लिए 10-5 गाड़ी आ जाता है। तो क्या होता है, बनियो तो गइले हे रामा तीर धनुषवा हो, बनियो तो गइले हो रामा तीर धनुषवा हो, लादे खातिर आई गइले सवारी जी। बनियो तो गइले हो रामा तीर धनुषवा हो, लादे खातिर आई गइले सवारी जी। You are listening to BME music, but singer by Bipin Bidhata। 10-5 आई हो गइले उहो तो गड़िया हो, 10-5 आई हो गइले उहो तो गड़िया हो, लादत लालत लोग भइल हारान जी। बनियो त गइले हे रामा, बनियो त गइले हो रामा तीर धनुषवा हो, लादत लादत भइले लोग हारान जी। 10-5 अइले हो गाड़ी लादाए नाही सकले हो, 10-5 अइले हो गाड़ी लादाए नाही सकले हो, लादत लादत भइले लोग हारान जी। सिंगर बाई बिपिन बिधाता। तो गइले हो रामा तीर हो धनुषवा की, बनियो तो गइले हो रामा तीर हो धनुषवा की, लादे की नाही केहू सकल दी। बनियो तो गइले हे रामा, बनियो तो गइले हो रामा तीर हो धनुषवा की, लादत लादत भइले लोग हारान जी।